ଆଜିର ରୋଷେଇ ପାଳଙ୍ଗ ଶାଗ। ଚାଲନ୍ତୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ପାଳଙ୍ଗ ଶାଗ ତରକାରୀ। ପ୍ରଥମେ ଶାଗ ଗୁଡ଼ାଟିକୁ ଆଣିବ, ଆମର ଖୋଲିବ, ଏମିତି ଖୋଲି ଦେଇକି ରଖିବ। ତାପରେ ଅଳିଆ ଆବର୍ଜନାକୁ କାଢ଼ିବ। ଏମିତି ତାପରେ କୁଚୁ ଗୋଟାକୁ ହାଣିବ। ଏମିତି କୁଚୁ କରି ହାଣିବ, ଥାଳିରେ ରଖିବ। ଏମିତି ଯେତିକି ଶାଗ ଅଛି ହଣା ସଇଲା ଆମର ପାଳଙ୍ଗ ଶାଗ। ଦେଖୁଛ, ତାକୁ ଗୋଟେ ବଡ଼ ଜାଗାରେ ଥୋଇବ। ବାଇଗଣକୁ ମୁଣ୍ଡି କାଟିକି ବଡ଼ ବଡ଼ କରିକି ଛୋଟ ଛୋଟ କରିକି ଆଣିବ। ବାଇଗଣଟି ହୁଣା ସଇଲା, ଦେଖିପାରୁଥିବେ। ତାପରେ ଶାଗ ଦେହରେ ମିଶେଇବ ଆଳୁ। ଆଳୁକୁ ମସ୍ତ କରିକି ହାଣିବ। ଶଳା ଆଳୁ ଡେଇଁକି ପଳଉଛି, ଆଡ଼ିକିନି ତାକୁ ମୁଁ ହାଣିବି ଆଜି। ଆଳୁ ହଣା ସଇଲା, ଦେଖନ୍ତୁ। ତାପରେ ମିଶେଇବେ, ଧୋଇବା। ଚାଲନ୍ତୁ ଏମିତି ଶାଗ ପନିପରିବା ସବୁ ଘାଣ୍ଟିବେ। ମସ୍ତ ବାଲି ଖାଲି ସବୁ ବାହାରିବ। ଗୋଟେ କଢ଼ାଟେ ନେବେ, ରଖିବେ। ଏମିତି କରିକି ବା ପରିବା ଧୁଆ ସଇଲା। ତାପରେ ଆମକୁ ସିଝେଇବା। କଷେଇକି ହଳଦୀ, ଲୁଣ, ପାଣି, ୱା ସୁନ୍ଦର। ଗୋଟେ ଢେଙ୍କଣ ମାରିବ, ଏମିତି ପଟ୍ ପଟ୍ ଜଳିଲା। ତାପରେ ଆମେ ରେଡି କରିବା ମସଲା। ଚାଲନ୍ତୁ, ପାଳଙ୍ଗ ଶାଗ ଛୁଙ୍କ ମରା ଯିବା ପାଇଁ ମସଲା ରେଡି, ଦେଖିପାରୁଥିବେ। ଟମାଟୋ ପିଆଜ ହାଣିବା। ଆସନ୍ତୁ, ପ୍ରଥମେ ପିଆଜଟିକୁ ହାଣିବା। ମସ୍ତ କରି ପିଆଜଟିକୁ ଛଡ଼େଇବେ। ତାପରେ ଏମିତି ତାପରେ ପିଆଜ ସଇଲା କଟା। ଟମାଟୋକୁ ହାଣିବା। ଟମାଟୋ କଟା ସଇଲା। ରସୁଣଟିକୁ ଛଡ଼େଇବା। ରସୁଣ ଛଡ଼ା ହେଇଗଲା। କୁଟିବା। ଓକେ, କୁଟା ସଇଲା, ରେଡି। ପରିବା ଟିକେ ଡାଙ୍ଗେଇ ଦବା।
आलू सुजी गलानी आउ टे ढांकुड़ी दबा आलू सांग माने ओडिसा रे किपरि शीत कमेंट रे जणांतु चलନ୍ତୁ ଦେଖିବା एमती चुमुटा धरिबे धरिकी एमती बुड़ेइबे गुड़ गुड़ गड्डी पड़ा हारी दे बाल थी जे सुन पापड़ी खाइब हाँ सिझी सारी गोटे जगह को आम ढाड़ी पकेबा बड़ी टी भाजिबा एबे बड़ी टी भाजिबा कच्ची घनी सोरिष तेल मस्त लागिबो गैस कम करके भाजिबे बड़ी धुआं धुआं हो पाउंस खाइला परे लागिबो बढ़िया मोर हो सारी काढ़ी पकेबा देखो नंघा एबे पकेबा कंचा लंका रसुण फुटण कड़ी पत्ता चुरुटा धरब एमती घांटब जलुना गैस जलुच धीरे धीरे घांटब हवा पर्यंत पकेबा पियाज घांटब कच्ची घनी सोरिष तेल रोषेई कर पियाज एबे रेडी टमाटो ढाल पूरा धुआं धुआं खाइब हम निया निया लुण लंका गुंड हलदी पानी बुलेब चुमुटा के छाड़ब ना गड़ी पड़ो हारी सिझिया पर्यंत छाड़ीदबा मझे मझे गुड़े दबा टमाटो कुटी कुटी मसला फैंसी चलिए टमाटो फैंसी चलिए फैंसी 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 फैंसी
यहाँ को रेडी करेंगे मसला एबे पकेला बड़ी गोटा बड़ी पकेबा एमनी धरिबे एबा दळी देबे इया इया हां एमती एबे घांटीबे रेडी सिद्धि जाइए परिया को डायरेक्ट यहाँ पर ढाली धरवे एमती घांटे पनीपरिया सब गोटा गोटा थोड़ा खुशुन खेचे पानी देदबा धरिक चुमटारे गोलेबे लुण टिके चाखीदबा मस्त तरकाटा भल बाटे फुटेबे फुटेले मस्त लगे तरकारी जो भुड़ भुड़ फुटिलानी टांगी दबा गैस को बंद कर दबा रेडी होगा पालंग आलू बैगण बड़ी टमाटो पकई मेची मेची खाइब हाथ चाटी